हाँ, तब की फिर भरपूर स्वागत बा भाई भोजपुरिया यूट्यूब चैनल में। तब की फिर पवन सिंह जी के ई जलवा देख चारों तरफ हाहाकार मच गइल बा, फिर गर्दा गर्दा उड़ गइल बा। तो उनकी फिर लगातार ट्रेंडिंग में, जी हाँ, जे तरह पुदीना हसीना 10 दिन 9 दिन बाद लगातार ट्रेंडिंग में चलल लगातार, और वही तरह फिर ई भी 2 दिन गैप बाद भी फिर लगातार ट्रेंडिंग में आके गर्दा गर्दा उड़ा दिल बा और सभी विरोधियों के होश भी उड़ा दिल बा। जी हाँ, पवन सिंह जी फिर पॉपुलर स्टार में सबसे नंबर 1 हो गई रहे। उनकी जब हिट होता था, हिट तो होता, लेकिन फिर बाद में भी और सुपर हिट हो जाता। जी हाँ, फिर आज ही अभी दोपहर में ट्रेंडिंग में आके 16 नंबर पर फिर अभी पिच अप डाउन हो रहा बा, फिर कभी जा रहा बा, कभी फिर आवता, फिर हाहाकार मच गइल बा। जो फिर सोशल मीडिया पर जे तरह पुदीना हसीना वायरल हो गए, उसी तरह नजरिया ना लगे फिर वायरल वाली पवन चांदनी के सबके होश उड़ा दिल बा। जी हाँ, अब आप लोग बात कीजिए पवन सिंह जी ईद बात आके खुद मुंबई से नया खबर देना कि अभी और धमाका आवेल बा। जी हाँ, तैयार रही जान। जी हाँ, जबरदस्त भाई तक कह के आप लोग बीच और वायरल कर देना और तैयार रही जाने पर नया खुशखबरी देना। जितना भी पिछला ड्यूज शुरू, जी हाँ, पिछला वीडियो में हम खबर बतनिया पवन सिंह जी कुंवर वाला डीपी के बारे में, ओकरो बारे में जाके जानकारी देख पाली। बहुत जो ओकरो वीडियो आवेला बा, टीजर भी। अब कहले पवन सिंह अभी और गाना बजन कभी ऑडियो रिलीज नहीं करेल, लेकिन वो सब वीडियो ही रिलीज होकर बा। जी हाँ, तो फैंस लोग तैयार रही जान। बहुत बड़ा ढेरों सारा धमाका होकर जो एक लाइक के बात 2 लाख लाइक पूरे वाला बा और कमेंट भी 30-40 हजार पूरे वाला बा। जी हाँ, लाइक कमेंट के साथ साथ व्यूज भी अभी 53 लाख यानी 5.3 मिलियन अभी क्रॉस कर रहा बा। और जब ट्रेंडिंग में आयल तो 47 4.4 मिलियन 7 मिलियन हिट भइल। जी हाँ, तो वहीं आप लोग फिर भाई भोजपुरिया सबसे पहले सबसे बड़ा रिपोर्ट ले गए। तो आप लोग नया रिपोर्ट, नया गाना कैसन लगल, नजरिया ना जरूर बताएं कमेंट करके। और आपसे बताएं पिछला जो शूट भइल उ गाना कुंवर वाला डीपी के इंतजार कितना करते ओकरो बारे में जाके पिछला रिपोर्ट में वीडियो देखी, ओकरो टीजर बहुत जला जो भाई भोजपुरिया सबसे पहले क्लियर और रिपोर्ट दे दिला बा। इस तरह की बड़ी खबर पावेला भाई भोजपुरिया से जुड़े में जरूर सब्सक्राइब घंटी दबा देना।